पैगाम सिंध न्यूज़ में भलीकार ख़बर शामिल कना से वारा में समाजी वर्कर जी 21 सालगिरह जो केक कटे वियो। शहरिन ऐं दोस्तन शिरकत कई। वारा में समाजी वर्कर जाहिद हुसैन चांडियो जी 21 सालगिरह जो केक कटे वियो, जिते तकरीब मुनक़द कई वई। उन मौके ते सदस्य जे दोस्तन फयाज चांडियो, गुलजार संजी, शब्बीर चांडियो, यासिर कटाण, हबीब पतूजो, फयाज चंद, अवेस मेमण, इकबाल चांडियो, सराई फरहान खोवड़ ऐं ॿियनि शिरकत कई। उन मौके ते शिरकत कंदड़ वीचार वंडीदे चयो त ज़ाहिद हिकु बहितरीन इंसान आहे, जेको हमेशा हर इंसान जे कम ईंदो आहे। अॼु उन जे जनम ॾींहं ते संदसि जी वॾी जमार लाइ दुआ घुरूं आहियूं। अल्लाह साईं संदसि खे वॾी जमार अता करे।